के बात है? के मैं घणी मिर्च गेर दी, दिखै सै बेटा? हाँ माँ, सीधी तेल में ही पड़ गई, भूल गई मैं। ठीक सै, थोड़ा ध्यान तै काम कर लिया कर। अच्छा, रोटी राटी ना बनाई इब्बे? ना, सब्जी तो तैयार होगी, बस रोटी बनाऊंगी। बेटे का टिप्पण लेके जाऊंगी ना। और वो विक्की उठ लिया? उठ लिए होंगे माँ, कई बार होगी, मैं तो रसोई में लाग रही थी। ठीक सै, बना ले। तेरा बाबू भी एक बार कोठड़े ताईं गया सै, न्यू कह था मैं एक बार ट्यूबवेल बंद कर आऊँ हूँ। माँ, बाबू की रोटी भी इब्बे बना दूंगी टिप्पण के साथ, अक थोड़ी बार डट के बनाऊं? बेटी, इब तो तू है ना विक्की का टिफिन तैयार कर दे, और तेरे बाबू की रोटी तो वो आवे जिब सेक दिए। तन्ने बेरा सै, बुढ़ापे में सीळी तो खाई ना जा, गरम गरम तो दो रोटी फालतू भी खा लेगा वो। ठीक सै तो माँ, इब तो मैं थारे बेटे का टिप्पण बना दूँ हूँ, और बाबू आवे जब बाबू की सेक दूंगी। ठीक सै ते, ले इतने मैं भी किमे काम कर लूँ, वे लत्ते पड़े सैं, एक बार उनकी तह कर दूँ हूँ। माँ, मैं आप कर लूंगी, थम रहण दो। ये क्या हो गया जब? न्यू बता, तू इतनी मन्ने बैठाओगी, ये बुढ़ापे में हाड़ गोडे जुड़ जाएंगे। किमे कर लेण दिया कर काम मन्ने भी। माँ, काम करण की टेम थी जद घणा ही कर लिया, अर इब तो मैं आ रही, मैं आप कर लूंगी। ठीक सै, बाकी तै तू कर ले सै, यो तो बैठ के करण का काम सै, बैठी बैठी कर दूंगी तह उनकी। ठीक सै माँ। ठीक सै बेटी। हो लिए तैयार? हाँ, हो लिया रेडी। मैं न्यू कहूँ थी, सुरेश का फोन आया था। अच्छा। और वो आण की कह है उरे। तो फिर क्या हो गया? आ जाएगा, उसे का घर है वो। जब बे तो वो न्यू कह था, इब एक हफ्ता पहले तो आया ही था, और कदे फेर आऊँ तो अच्छा ना लगे। अरे बावली, किसी बात करे है? कह दिए उसने किस टाइम आओगा, मन्ने बता देगा फोन करके। मैं आते ही ले आऊंगा ऑफिस में, उसने आऊंगा जब। ना, जब तो घणी बार हो जाएगी, वो बस तै आ जाएगा। चलो, देख लियो जिस तरह ठीक लगे तुमने। न्यू है, ब्याह बाद उसका एकले का जी ना लागता। माँ बाबू है ना, अर हम कट्ठे रहे हैं सदा। कोई ना, तो आ जाएगा। इब तो उसका ब्याह भी कोनी होया, ब्याह होया बाद के बेरा टाइम लागे नहीं लागे। ठीक सै, चलो आपका टिफिन भी बना दिया है, दे दूँ। और बाबू खेत कान जा रहा है। चल। इब ताईं ना आया सै, के खटका ए तो बंद करके आणा था, लागे सै कोए फेट गया होगा। माँ, जाऊँ मैं? जा भाई। और बाबू खेत में क्यों भेज दिया तने? अरे, के बात है, वो पाणी चला रखा था, उन्ने बंद कर आवेगा। माँ, तने बेरा है, बाबू की भी इस उम्र में है ना, पहले तबीयत खराब रहे है। मन्ने सवेरे बखत ते ठा देती, 1 घंटा पहले मैं जा आता उठे। तम है ना, के चाहो सो दोनों लोग लुगाई, अक म्हारे कती गोडे जुड़ जा, मन्ने वा काम करण देती ना, बाबू ने अपणे ने तू काम करण दे ना। माँ, सारी जिंदगी हुआ काम करते तमने, इब्बे भी तम काम करोगे? तने बेरा सै ना, डॉक्टर ने न्यू कह रखी सै, घूमणा फिरणा जरूरी सै तेरे बाबू खातर। माँ, डॉक्टर ने न्यू भी कह रखी है कि इसकी उम्र का ध्यान राखियो, ज्यादा किते है ना काम ना कराइयो इस पे। फिर काम थोड़ी करण गया सै बेटा, ट्यूबवेल चला रखा था, खटका दबाणा बंद करणा वो तो कर सके सै। फिर भी माँ, फर्क है, इस उम्र में थोड़ा ध्यान रखा कर, मन्ने बता दिया कर, मन्ने चाहे तू 5 बजे जगा दिया कर सवेरे, कोई दिक्कत कोनी। अरे तू सारा दिन काम करे सै, तेरी नींद भी जरूरी है। अर ऊपर तै साधन चलावे, या नींद रहगी तो वो दुख हो जाएगा। माँ, जिसके ऊपर माँ बाप का आशीर्वाद हो ना, उसने क्यां की टेंशन कोनी होती, ठीक है? कोई बात ना, जा, तन्ने तो टेंशन कोन्या, पर हमने टेंशन हो जा सै। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, और रोटी खा लिए टाइम पे? हाँ, ले लिया टिप्पण माँ। हाँ भाई राजवीर, तैं तो बरसात होते टाइम पर चरी बो दी, पशुआं का काम आ गया। अब तूड़े की जरूरत भी कम पड़ेगी आपको, और तूड़े का भाव भी बहुत तेज है। ये बात तो तमने सही कही पीटीआई साहब, तूड़े का बहुत रेट बढ़ रहे हैं। और फिर दूसरी बात, हरा चारा ने ना पशुआं ने फायदा हो बहुत ज्यादा, दूध में भी और वैसे भी लाण में भी बढ़िया फायदा हो है। गाम में आओ जब घर कान चक्कर मारा कर, तू तो बहुत कम चक्कर मारे थे। हाँ पीटीआई साहब, जरूर आऊंगा, गाम में आऊंगा जब ये थोड़ा निपटा लूँ एक बार खेती बाड़ी आला, और घर के अपणा दूर सै, जरूर मारूंगा जी चक्कर। ठीक। ओहो, ये कूलर में तो घणा ही रेत हो रहा सै, साफ करवावणा पड़ेगा। आ जाएगा आज, ल्या करवावांगे सांझ के। या बहू एकली के के करेगी बेचारी। देख, दोफारा हो लिया, लोग खेत में गया था, न्यू नहीं घर ने भी बावड़िया आवे। कितनी ए कह लियो सै सै जाण की। ओहो, गर्मी हो रही है। आ गया? आ गया। आ गया घर का राह? खेत में गया था, अक किते अमेरिका चल्या गया था? पीटीआई साहब मिल गए थे, 2 मिनट आदमी बतलाण लाग जाते, इसका मतलब न्यू थोड़ी है भाई किते बस गया। न्यू भी देख लिया करें, अक दवाई भी लेणी हो सै रोटी पाणी खा कर ने। कोई नहीं, ले लेंगे, कोई बात कोई नहीं। न्यू है ना, आदमी आ जाए तो फिर न्यू ला, आप आओ कोनी राजवीर जी कदे। मैं पीटीआई साहब आवांगे, एक बार थोड़ा निपटा दें हमारा काम। ये क्यूकर पसीने में पसीना हो रहा सै, रोटी घलवा दो, पहले में नहावेगा। हो रहा नहाणा नूना, भूख लाग रही, पहले रोटी घलवा दे मेरे। ठीक सै, रोटी घलवाऊं हूँ, हाथ मुंह तो धो ले, अक उनकी भी टाला करेगा। मौसी राम राम, मौसा राम राम। राम राम बेटा सुरेश। हाँ मौसा, ठीक सो? हाँ, ठीक सां बेटा, तू सुणा। मैं भी जमा बढ़िया मौसी। के बात है, के कई दिन में चक्कर लगाया सै? कई दिन कित मौसी, ईब तो गया था पाछले हफ्ते, तू भी बहुत भूलण लाग गई। ना रे, आता रह्या कर, प्रिया का भी जी लाग्या रहवै। हाँ, या तो ठीक है मौसी, उड़े मैं भी एकला रह गया, मेरा भी ना जी लागता। न्यू है, किते तेरे माँ बाबू हैं, तो दो चार दिन ताईं खंदा भी दे हैं। ये तू आ जा सै, जब उसने इसा हो जा, जणु पीहर जा आई सूं मैं। हाँ मौसी, या तो ठीक है, माँ बाबू की तो बातें न्यारी हो है। सुरेश बेटा, हम तेरे जन्म देण आले माँ बाप कोनी, लेकिन सां तो तेरे माँ बाप ए। हाँ बेटा, तेरा मौसा ठीक कहवै सै, अर म्हारे रहते तन्ने कोई जरूरत ना सै न्यू सोचण की कि मेरे माँ बाबू ना सै। मौसा, मन्ने तो उस्से दिन माँ बाबू मान लिए थे, जिस दिन मेरी बेबे इस घर में ब्याही आई थी। ठीक है सै बेटा। प्रिया, ए प्रिया, देख कौन आ रहा सै। भाई। नमस्ते बेबे। नमस्ते, ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं बेबे, तू ठीक सै? बस, मैं भी ठीक सूं। ठीक सै बेटी, भाई ताईं तो रोटी घाल दे, अर गेल्या तेरे बाबू की घाल दे। देखियो भी कितनी वार करका रह्या सै। चाय बना दूं तेरे ताईं तो? बना दे बेबे तन्ने चाय। ए, चाय के, रोटियां का टाइम हो रहा सै, इसकी भी रोटी घाल दे। ठीक सै माँ, आ जा भाई। चलो। जा। ठीक सै, ले घलवा दूं सूं मैं भी रोटी। एक बात है। हाँ? सुरेश आया पाछे प्रिया बहुत खिल ज्या है। और ले दे के यो ही तो सही इसका। ठीक बात। ये न देख के ना खेलेगी तो और किन्ने देख के खेलेगी? ठीक बात है भाई। अरे भाण भाइयां का तो लाड होया ही करे। तेरा जीजा तो नू कह था मैं ले आऊंगा ऑफिस तै आता सुरेश ने, पर मैं न्यू बोली, मखा कोई ना, बस तै आ जाएगा। दुखी तो ना होया तू? ना, मैं तो दुखी कोनी होया बेबे। पर नू बता, मैं पिछले हफ्ते तो आया था, मौसा मौसी एतराज तो नहीं करेंगे अक फेर आ गया? अरे बावला, किसी बात करे है, उनने इस बात तै कोई एतराज कोनी। अर मन्ने तेरे जीजा तै भी कही थी, मखा सुरेश आवे है, पाछले हफ्ते भी आके गया था, तो आ जाके। न्यू बोल्या, फिर क्या हो गया, उस्से का घर है। बस नू है बेबे, पहले तो दोनों भाण भाई इकट्ठे रहा करते, इब एकला का मन सा उतरा रहवै है। फिर या बात इनने भी बेरा है, कोई बालक थोड़ी सैं ये। और मौसा मौसी तो तन्ने ठीक राखदे होंगे? भाई, जमा मौज करूँ हूँ, माँ बाबू की कमी महसूस ना होंदी, बस तेरी ही कमी महसूस होवे। हाँ बेबे, या तो ठीक कह है, मेरे आंदे मौसा मौसी दोनों जमा राजी हो गए थे। और भाई, राजी तो होवेंगे, वे तन्ने अपने बेटे बराबर समझे हैं, अपने बेटे में तेरे में कोई फर्क ना मानते। ठीक सै बेबे, मौसा ने जाकर रोटी दे दे घाल के ने। ठीक सै भाई, तन्ने भी घाल दूं सूं। मेरे खातर भी घाल दे, बात बात में तू भी भूले जावे है। अरे के करूं, तन्ने देखते ही चा सा चढ़ गया मेरे तो। ठीक सै बेबे, जा। राम राम जी। राम राम सुरेश, ठीक सै? हाँ जी, ठीक हूँ। बैठ। कै बजे सी पहुंचा? मैं इब्बे आया था, 3, 3:30 बजे सी। इब्बे का है, 3, 3:30 बजे आया था, 2 घंटे हो लिए। और आप ठीक ठाक हो? बस बढ़िया एकदम। रोटी राटी खा ली? हाँ, रोटी तो खा ली। फिर उरे किस तरह अकेला बैठा है, भीतर बैठ जाता। बस हवा चाल रही थी उरे भीतर, लाइट थी कोनी। अच्छा, अच्छा, काम धंधा के चाल रहा है तेरा? कित नौकरी है जी, सारा दिन खाली पड़े रहो घर ने। नौकरी नाकरी की सोची किमे नहीं? ट्राई तो बहुत कर लिया जी, पर किस्मत होगी, उस्से दिन मिलेगी नौकरी तो। कोई बात कोनी, टेंशन ना ले, भगवान सब बढ़िया करेगा। अब बढ़िया तो याद आई, आप आली कंपनी में करवा दो ना, आप तो बढ़िया पोस्ट पे हो। अरे सुरेश, या तो कदे आपन ध्यान ही कोनी दिया बात तो। और के? चलो नू है भाई, देख, म्हारी तो प्राइवेट जॉब है, तन्ने बेरा है, पर नू है, तन्ने पढ़ाई भी बढ़िया कर राखी है। हाँ। तेरा डिप्लोमा आ गया वो पॉलिटेक्निक का? हाँ, डिप्लोमा तो मेरा आ लिया। कितनी परसेंटेज बनी है? मेरी 70 बन गई। अरे वाह, चलो करांगे वो डिप्लोमा, भेज दिए, जाओ जब यार, फिर देख लेंगे, करवा देंगे। हाँ, तेरे नू है, मैं रह भी आपके धोरे लेऊंगा ना, मैं अकेला रहूंगा उड़े फिर। हाँ, उठे तो नू भी खाण ना आता होगा गरीब तन्ने। हाँ। चलो कोई ना, ले कपड़े कापड़े बदल लूँ मैं भी। चलो। और के, फिर बैठां आराम ते। ठीक सै, चलो मैं भी भीतरे चालूँ हूँ। आजा, चलो। बता, कै लत्ते सैं, बड़ी वार लग धोण में, के टाइम लग था? मौसी। हाँ बेटा। तू कपड़े धोण लाग रही, प्रिया ने कोनी कह दे रे? अरे, ये कई बार के पड़े सैं, इतनी बार में तो धो के भी सूख जाते। के टाइम लग गया सै इनमें? टाइम तो कोनी लगदा, इब तेरी उम्र रह रही के काम करण की? क्या हो गया? किमे तवा करण ना देती, किमे एक आधी बार कर ल्यूं। अच्छा, तू और न्यू कह सै, उम्र रह रही सै, उम्र ने इब के हो रहा सै, और 2 साल ना ब्याह हुए विक्की ने, जब ना करूँ मैं काम। तो मौसी, इब तो ब्याह दिया। के हो गया जब एक आधा काम लगा लेंदे, और वो भी मेरी चुंदड़ी के है ना रंग उतरे सै, प्रिया ने बेरा कोन्या, मन माना दूसरे लत्यां में चढ़ जाएगा। मौसी, चुंदड़ी का रंग तो उतरे है, पर या बात तू प्रिया ने बता दे, अक बेटा इस कपड़ा का रंग उतरे है, तू कै एक दिन धोवेगी कपड़्यां नै भी? अरे चार तो लत्ते सै, के वार लागे सै? अरे इसी बात धोण आली होती तो धो ए ना देती इब ताईं। अरे बेटा, उन्हें और काम भतेरे सै, वहाँ फुर्सत ना मिलती। के लत्ते धोण की बात, इतना काम तो मैं चालती चालती कर दूँ। बता, कम में के सै? चार लत्ते तो ले है मौसी, पर वा करेगी तो ठीक सै। निकालने फिर उलाहने भी देगी तू। हाँ, उलाहने दूंगी मैं तो, के मना उलाहने देती। ठीक सै मौसी, मैं माड़ी देर हांड आऊं बाहर नै। हाँ, हाँ, ले बेटा। इस चुंदड़ी कै आग लागे सै, छह बै धो ली जाए रे, क्या का रंग उतरना नहीं बंद होया। देख, क्यूकर रंग उतरे सै भी देखिए, ओ हो। घाम है ना, जदे आ जा है, कोई सुख कोनी। डांगरां में लागी रही है। आ गए के? आ गया घर याद? सांझे सी आ जाते। 20-25 दिन, महीना में जाके छुट्टी मिले है, उसमें फिर आते ही ये काम करण लाग जा। फिर न्यू तो देखनी चाहिए, सुरेश आ रहा है घर नै, घर नै भी टिक सके थे। तो मन्ने बता देती तो मैं कर देता आके। कोई बात ना, यो तो मन्ने कर दिया। डांगर बांध दिए भीतर? हाँ, बांध दिए। इतनी मुश्किल तै बांधे हैं, बस में ना आते। तो वो के कर रहा था, उसने कह देती। अच्छा, उसने कहूँ आएड़ा नै, अक काम करवा दे उरे। ओहो, भाई ये तो सै तेरा, के हो गया फिर? फिर भाई हो चाहे, न्यू थोड़ी कही जा सै। कोई ना। थम जाओ, माँ पै रोटी घलवा ल्यो, मैं यो करके आ जाऊँ। चल, ले कर ले, तन्ने भी शौक हो गया भी ये काम करने का। टंकी में पाणी ना रह रह्या के, ये लत्ते न्यू के न्यू पड़े सै। पाणी तो भतेरा सै, बेरा ना कित लागी रहे। माँ, रोटी घाल दे नै। अरे, प्रिया पै घलवा ले नै। प्रिया डांगरां आले में लाग रही है माँ। इब ताईं वा डांगरां आले में लाग रही सै। तो काम करदी होगी माँ, मन्ने के बेरा इस चीज का पता। के टाइम हो रह्या सै? बड़बर ताईं डांगरां आले का ही निमटेगा के? बेरा ना, जब तै इसका भाई आया सै ना, सारे काम नै वार करण लाग रही है। माँ, किसी बात करण लाग रही है? भाई आ रहा है, ठीक सै, दो घड़ी बैठ लिए, बतला लिए। अरे, मैं बैठण बतलावण नै ना नाटती, पर पहला काम होया करे, बात तो ठाली टाइम में भी कर लेवे। कोई बात कोनी, चल रोटी घाल दे। ये कपड़े भी? और देख ले, क्यूकर भीजे छोड़ के जा रही सै। बेरा ना कोई से काम में बरकत कोन्या। चल माँ, रोटी दे दे, बाद में बात करांगे, आजा। आजा भाई, ले मैं एक गल कह दूंगी। ठीक है भाई, सारा काम ठीक हो रहा है। मौसा, हाँ, क्या कर रहे हो? मैं बैठा हूँ सुरेश। और रोटी राटी खा ली? ना भाई, प्रिया घेर कान जा रही मेरे ख्याल में, रोटी बनी ना है। मौसा। हाँ। मन्ने एक बात करनी थी आपसे। हाँ, बता बेटा, के बात है? मेरी बेबे का है ना, घर में इतना काम करेड़ा कोनी जितना वो उरे करे है। तो बेटा, हम तो उस पर दाब भी ना देंदे, वो अपना लगन तै ही खुद लागी रहे है। लागी तो रहे मौसा, आप ही कह दिया करो, अक बेटा तू काम कम करया कर। बेटा, मैंने तेरी मौसी तै भी कही थी, माँ प्रिया पे थोड़ा दाब कम दिया कर, न्यू ले अपनी मर्जी तै करे सारा काम, मैं तो कहंदी कोनी। मौसा, वा तो शर्मा शर्मी लागी रहे है, अक कदे मेरे लिए मौसी अर आप किमे कह ना दो। कोई बात ना बेटा, मैं कह दूंगा। अर मौसा, मेरी इस बात का बुरा ना मानियो, अक अपनी बेबे का पक्ष लेवे है। किसी बात करे बेटा सुरेश, म्हारी बेटी है प्रिया। मौसा, मन्ने तो आप तै न्यू कही थी, अक आप समझो इस चीज नै। मौसी तै कहूँ तो मौसी बेफालतू में छोह में आवै। बेटा, तेरी मौसी क्यों छोह में आवैगी? बता, उन्ने तो मन्ने कह राखी है। या तो बात ठीक है मौसा, आराम आराम तै नै सारा काम करना सीख जाओगी वा। ठीक है बेटा, टाइम तो है लागण का ये तो। ठीक सै मौसा, मैं कहूँ प्रिया नै, आपने रोटी बना के दे देगी। ठीक है बेटा। ठीक सै मौसा। बेबे, सोण लाग रही के? अरे भाई, तन्ने बेरा घर का काम कितना हो जा, थक जाऊं सूं, सो गया, आंख लाग गई। तो कोई काम मौसी पे करवा लिया कर, सारा तू करे। अरे ना, इतना तो काम मैं कोनी, मैं आपे कर लूंगी। छोड़ इन बातां, रोटी घाल दूं? रोटी मेरे तो घाल दिए, रोटियां खातर मौसा भी उलाहना देण लाग रहा था इब। उलाहना देता? हाँ। के बात कर रहे हैं? न्यू बोल्या, दिखे कोनी के टाइम हो रहा है, इब ताईं रोटी भी कोनी बनाई है। हाँ रे, फिर न्यू किसने बोला था? तेरे तै कहा था? हाँ, मेरे तै कहा था मौसा। ना रे, इसी बात तो ना हो सके। न्यू कदे छोह में बोले तो कोनी बाबू। तो मैं झूठ बोलूं के? ना ना, मैं न्यू ना कहती तू झूठ बोले है। और फिर न्यू क्यों कहे है, अक घर का काम मौसी पे करवा लिया कर? मौसी भी कहे थी, सवेरे कपड़े धोण लाग रही थी, न्यू बोली मन्ने तो आप धोणे पड़े हैं, मेरा कोई काम में कोनी करके देंदी। तू बावला हो रहा है के? सारे काम करूँ आगे पाछे। अच्छा, तन्ने इन पे भरोसा हो गया, अपने भाई की बात पे भरोसा कोनी। अरे मैं न्यू ना कहती, पर आज लग कदे मेरे मुंह पर ना हुई है ना इसी बात, ज्यां तै थोड़ा अचंभा सा लाग रहा है। तेरे तै तो जानबूझ के कोनी कहंदे, मेरे तै तो मौसी नू बोली, अक अपनी भाण ने समझा के जाइए। ये बात भी बोली सै? हाँ। ठीक सै, मैं बात करूँ तू कह तो। तू बात ना करे, मैं ही कह दूंगा मौसी ने, अक मौसी मन्ने समझा दी है। ठीक सै, सही कह है, जब मैं बोल जाऊंगी तो न्यू कह देगी, कल की आईडी मेरे स्यामी बोलै है। हाँ। ठीक सै भाई, चल रोटी घाल दूं। चल घाल दे, अर मौसा ने दे आइए पहले। ठीक सै, चल। माँ न्यू किस तरह बोली, अर बाबू भी। के बेरा मेरे आगे ना बोलते हों अच्छे बनण खातर, अर गैल तै बुराई करते हों भाई आगे। के करे है? किमे ना, थोड़ी सी सफाई करी थी। कित जा रहे थे? उरे था, पीछे खेत कानी बैठा था। जक ना पड़ती, घर में तो टिक्या ही ना जाता। तो घर ने तो हाँ, घर तो दूर थोड़ी है। बेरा ना म्हारा क्यूकर जी लाग जा सारा दिन घर में। मैं न्यू कहूँ थी, आज वो सुरेश कह था, अक माँ बाबू किमे ओखे ओखे बोले थे। मतलब के है? मतलब के, माँ भी सुबह कपड़े खातर न्यू बोली, अक मन्ने तो सारा काम मेरा खुद ने करना पड़े है, बाकी मैं ना करती। अर फेर रोटियां के टाइम पर बाबू न्यू बोल्या, अक रोटी ना बना के दी, बोला कितनी बार हो रही, के करण लाग रही है, तो न्यू किस तरह बोले? अरे बड़े बूढ़े हैं, कह दी होगी, तो इसका मतलब यो थोड़ी है सुरेश तन्ने आके बतावेगा, उन्हें सोच लेनी चाहिए थी ये बात तो। ल्यो, या कौन सी बात होई, जब मेरी किते बुराई होगी तो मेरा भाई बतावै भी ना गा? इसमें बुराई की बात कोनी। इसमें भलाई की बात है। जब थम बाहर जाके न्यू कहोगे ना किसे ने कि प्रिया तो मेरा एक भी काम ना करती, तो वा मेरी भलाई सै, बुराई कोनी। अरे तो मैं कोनी कहूँ किसे ने ये बात। अरे सुरेश ने मैं बात करूँगा, सुरेश तै, उसने किस तरह ये बात तेरे तै कही है, माँ बाप के धोरै उठे बैठ के हैंडल कर लेनी चाहिए थी ये चीज। ठीक सै, माँ बाबू तै किमे ना कहियो, ना न्यू कह देंगे, इन्हें 2 दिन ना होए हैं, इब्बे लगावा सिखावे आले काम करण लाग गई। माँ बाप इसा किमे कोनी करे, भड़क ना ले। कित सै सुरेश? वो तो बाहर ने जा रहा है, इब्बे रोटी खा के गया था। चलो, बाबू ने खा ली रोटी? हाँ, घाल दी। ठीक सै। थम ना खाओ? ना, मैं कोनी खांदा, भूख कोनी। मेरी बात पर कोई गौर ही नहीं। ये बहू का भाई आए पाछे किमे तन्ने न्यू नहीं लगता कि बहू में किमे बदलाव सा आ रहा सै? मन्ने के लागे सै, काम तो लागी रहे बेचारी। काम तो लागी रहे सै, पर किमे ढीला काम करे। भाई, के बताऊं मैं इस बात का, तो तू भी काम बंटवा दिया कर। काम बंटवाणा ने तो मैं के ना तू से काम बंटवाना। माँ। हाँ रे। क्या की बात में लाग रहे तुम दोनों? अरे कुछ ना, हम तो न्यू बैठे बात करा थे, ठाली बैठे चुपचाप थोड़ी रहा जा सै। सही है। हाँ तो बाबू देखा, हाथ फेरण लाग रहा गालां पास तो। के करां तो भाई, दाढ़ी बध री है, नाई के जाण नहीं पाया। अच्छा, न्यू कहूँ था माँ मैं। के नाम है, जब तक यो सुरेश आ रहा है ना, जब तक थोड़ा काम में हाथ बंटवा दिया कर इसका, प्रिया का। अरे, मैं के काम करवाण ने नाटूं सूं, पर वा किमे करण दे जब ना। माँ, न्यू तो मन्ने बेरा है, मैं न्यू कोनी कहता तै नाटे है, मन्ने तो एक बात बताई है कि थोड़ा हाथ बंटवा दिया कर और। बेटा, मैं भी न्यू ही समझाऊं था तेरी माँ ने। अच्छा, तुम के कहना चाहो सो? मेरे किमे समझ में ना आती। मैं काम करण की कहूँ सूं, पर के करूँ, बाबू न्यू कह दे सै, ना माँ, मैं आपे कर लूंगी सारा काम। कोई ना माँ, छोड़ इन बातां ने तो, बस मेरा तो एक फर्ज है भाई, देख उसके माँ बाप हैं कोनी अपने, इब तमे माँ बाप हो, थोड़ा ध्यान तै काम करवाया करो और कर लिया कर साथ, कोई दिक्कत कोनी, ठीक है? ना, ना, कर लूंगी। और न्यू बता, किमे हारी बीमारी हो तो वा बता। हारी बीमारी हो तो माँ तन्ने बताऊंगे, घर ने तमे रहो हो, मैं तो ऑफिस में रहूँ हूँ। अरे, के बात सै? तेरा साला आए पाछे किमे बत्ती मेर लेण लग गया बहू की? ना माँ, इसी कोई बात कोनी। ठीक सै। के बात सै? रोटी पानी खाया या के? रोटी पानी कोनी खाई, मैं खेत में जा के आऊँ एक बार। अच्छा। तो उन्हें ले जा, सुरेश ने गैल है, वो खाली बैठे के करेगा? जाण दे ना, फिर रहा होगा। वो भी हांड्या भाई, किमे काम करवा देता एक आधी, न्यू है यो ड्यूटी पर चल्या जा, और तो छोरा किमे काम कर ले। तो अगले के मन में होगी जब ले जाएगा, अपने कहने से ले जाएगा। इब तो छोरा आड़ै रहवै सै, एक आधी बगर खेत के काम में हाथ बंटवा दे, तो इब तो इसा ही हो रहा सै, जाणू तो घर का ही माणस सै। आप रिश्तेदार ने कोनी कह सकते, अपनी मर्जी से तो अगला चला जाओ सै, और ना भी की कह सके, उसने खुद ने कोनी दिखे ले भी जीजा लाग रहे एकला। ठीक सै, मैं तो कहती माड़ी लागूं सूं तमने, करवा लियो किमे काम है। वो छोरा ये मुंह पे कह गया था, अक किमे काम करवा लिया कर माँ। लागी बरड़ बरड़ करना, बस बढ़िया हो गया काम। देख, न्यू कह गी रे, सब्जी कोन्या घर में। देख, गंठे क्यूकर सड़न लाग रहे हैं। आधा डंगा, आधे गंठे न्यू चालते कर रखे सै। Our new कहेगी, मैं काम करती आ रही सूं। माँ। हाँ। के करूँ? के करूँ सूं? देख ले, तू न्यू कहती का है, अगर मैं प्याज ना रह रे, प्याज ले दे। ये देड़ंगे में चलते कर रखे, के बात सै? फिर इन पांच प्याजा का के सारा लाग गया था? ये तो आज की सब्जी में गेर लूंगी। ना, थारी माँ रे सैं ये प्याज। माँ, न्यू किस तरह बोलो हो? मेरे तै कह देते, मैं साफ कर लेती। हाँ, तू तो करे है सारे घर के काम। रहण दे, इतने लफोसे ना तारे। इसी काम करण आली हो तो छोरे नै ना सिखावे। माँ, मन्ने के सिखा दिया अर किस तै के कह दी? ओहो, इतनी भोली मन्ने बन के दिखावे। के कही तन्ने विक्की आगे? अक माँ ने कह दिए कि मैं काम करवा दिया करेगी। माँ। काए मैं काम करने किस दिन नाटी सूं? माँ, मन्ने ना कही या बात, मेरे मुंह पै कहवा दो। मुंह पै कहवा दूं? इब तू के चाहवे सै? अक मैं उन्हें झूठा साचा साबित करती हांडूंगी के? माँ, मन्ने ना आवे इतनी फालतू बात, जो काम मेरे पे बने ना, वो मैं कर ल्यूं सूं। काम करणा मैं भी ना नाटी, तन्ने मना करी थी ना, जब काम करणा छोड़या था। तो मन्ने ना सोचा, अक तेरे आण तै पहले म्हारे घर में काम ना होवे थे। माँ, मैं कह रही हूँ अपने मुंह तै या बात, और मैं तो यू भी ना चाहती अक मेरे आगे आगे आप काम करो, फिर भी इसी बात करो हो। रहण दे, इतनी भली ना बने, आप कहती कोन्या, और वो छोरे हाथ कहवावे सै। माँ, उनने अपने मन तै ही कह दी होगी, सुरेश आ रहा जाता है, ना इसी कोई बात कोन्या। के बात है, भाई ने दिखाण ताईं न्यू कर रही सै के, अक मेरी सासू मेरे धोरै घणा काम करवावे सै। तेरा जी करे ना तो कर लिया कर, ना जी करे तो टाल मार दे। ठीक सै माँ, इब समझ गई। पहला तो उसकी बात पे यकीन ना हो रहा था, पर इब जाण गी, जो सुरेश कह था ना, वे बात एकदम ठीक सै। हाँ, सुरेश तो जो किमे कहवैगा वो ठीक लागेंगी। सगे भाई जो सै, हमें बाहर के लागे हैं तने ते। माँ, मन्ने तो सगे ही माने थे, पर पराया थमने ही कर दिया। ओहो, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। ठीक सै माँ, इब जो समझना है ना, वो समझ ल्यो। करो भलाई, मिले बुराई, यो तो होता आया है। हमें डांगरां की सानी ब्यू दी के, 4 बज गए। ब्यू दी, मन्ने न्यू कह रखी सै, इतनी चिंता ना करया कर घर की, खेत की संभाल ले, वा ए भतेरी सै। टेम पर ना खुआओगे तो दूध भी ना देगी फिर। ओहो, मैं संभाल ल्यूं सूं डांगरां ने ते। मन्ने न्यू बता, बढ़िया बारिश बुरिश हो रही सै, वो गवार ना बोवाणा के? ट्रैक्टर वाले ताईं कह रखी थी, दांतड़ को विक्की गया था गाम में, धान ले आओगा तो उसने। मैं न्यू सोचूं थी गवार बढ़िया हो जाएगा ना, तो कम लेना पड़ेगा डांगरां खातर। चलो, राम भी बरस गया, बढ़िया काम हो जाए, खड़क दिखड़क। बड़ा बाजरा बवा दे 2 किल्ले में के, और 1 किल्ले में गवार बवा दे। कही तो थी विक्की ताईं, मैं भाई ले आइए ट्रैक्टर वाला ने। ले यो विक्की आ गया। आ गया। अरे कित जा रहा था तू? गाम कान जा रहा था माँ। बेरा ना भाई, एक दिन छुट्टी का हो सै, उस दिन भी तेरे याराने पूरे ना होते। माँ, के करूँ, तन्ने बेरा कदे कदे तो मौका मिले गाम में हांडण का बालकां धोरै। नहीं, सारा दिन घर ने ड्यूटी, घर ने ड्यूटी, और किमे काम ए कोनी होता। वा बात तो ठीक सै, ए वो ट्रैक्टर आले धोरै फोन कर दे, न्यू कह भाई, म्हारा बाजरा बो जा, और किमे म्हारा गवार बो दे। माँ, ये काम तो बाबू भी कर लेगा, फोन फान कर दिया कर बाबू इसे कामां में तो, मैं खेत में जाने की तो नाट्या हूँ ना। भाई, फोन तो करया था, अर तेरे तई कही थी, मैं ट्रैक्टर आला के जाइए, समझा? हाँ, समझ गया बाबू, हर बात पर समझ गया, समझ गया रहा है, समझूं मैं सारी चीज। अच्छा, ये मेरी बात पे बुरा लगण लग गया के तन्ने? बाबू, नू कोनी कहता मैं बुरा लागण लग गया। ये भी अब बड्डा हो गया सै, बालक ना रह रहा, जो हर बात समझानी पड़ेगी। अच्छा, नू कहूँ था माँ मैं। हाँ। गाम में गया था मैं संदीप अर कानी, तो उसका बाबू था घर ने, संदीप तो था कोनी, ड्यूटी पर है। हाँ। तो बाबू ने पैसे दिए हैं, न्यू बोल्या बेटा वो किस्त है, उरे तो कटे कोनी म्हारे पे, तो तै जमा करा दिए ऑनलाइन, जाओ ऑफिस में जब। भाई, वा बात तो ठीक सै, पर तू घणी जिम्मेवारी मत लिया कर किसे की। माँ, जिम्मेवारी तो के है, वो भी भाई अपने कई काम काढ दे छोरा, आपां भी काढ देंगे, के दिक्कत सै? अरे, जमाना खराब सै। ठीक है तेरी माँ भाई, इतने इतने पीसे घर ना ल्याणे ठीक कोनी। ठीक सै बाबू, टेंशन ना ले। माँ, ले रुपये संभाल के धर दिए रे। ठीक सै बेटा। सुरेश। हाँ जी। कित घूम आया? कित ना, बस बाहर ने जा रहा था। यो भी आया बाद घर ने कोन डटे, माँ ने बाहर ने, बाहर ने घूमे जा है। तो के करूँ घर ने, किमे काम तो कोनी। तेरी बेबे तै बतला लिया कर थोड़ी बहुत देर। सब दिन के बतलाऊं, वा काम लागी रहे। मौसा तै बतला लिया कर, यो तो नू भी मजाक कर ले थारे गैल, म्हारे गैल तो भाई बाप हो गया, ठीक है। मौसा तो 4 मिनट बैठे सै, दो कोई घूंट मार के वो जांदा दिखेगा बेरा ना कित जा। के करूं फिर मौसा धोरै बैठ के, मौसा की आधी बात तो समझ कोनी आवे। ओ कभी ले तू मौसा गैल है? मौसा गैल पीऊं और किसे गैल ना पींदा। देख ले माँ। ठीक सै भाई, आजकल का जमाना इसा ही हो रहा सै। और वो कहते ये किसी चीज सै, जिकी गैल बड्डे छोटे सब आणी देवाणी हो जा सै। मेरे तै तो कोन सिखाया माँ तन्ने हुक्का पीना। भाई, क्या अच्छी चीज सै? अच्छा, मेरे पाई तो अच्छी चीज है, देख ले बाबू। ना, ना, न्यू कहा करे, बड्डे ठेरियां का होया करे, हुक्का का ते। ठीक सै, मायने धर दे एक बार, हैं? ठीक सै। ठीक सै। ले मौसा, ले मौसा, तेरे खातर भी होक्का भर के ल्या दूं मैं। बेटा, नाम तो मेरा है सै, जी में तो तेरा आ रही होक्के की। बस किमे लगा लो मौसा, भर ले। ठीक सै बेटा। और बढ़िया है। बेबे, के करण लाग रही है? अरे किमे ना, यो टिंडी का घी काढ़्या था, फ्रिज में धरया सै। यो तो धर दिया, मन्ने तेरे ते एक काम था। बता, के काम था? मन्ने 10 एक हजार रुपये की जरूरत थी बेबे। अरे, 10,000 रुपये क्यां में चाहगे तन्ने? अच्छा, ये छोटी छोटी बात भी पूछेगी तू मेरे पे? अरे फेर भी नू तो पूछ सकूं हूँ कि क्यां में चाहिए हैं। मैं तो नू सोचूं हूँ, नौकरी तो लाग्या कोनी, कोचिंग ले लूं, सरकारी नौकरी की तैयारी कर लूंगा। अच्छा, तो नू कह दे, पढ़ाई खातर चाहिए हैं। हाँ, तो फेर तन्ने बेरा, बेफालतू मांग के के करूँ मैं? वो तो मन्ने बेरा सै, मेरा भाई उल्टे काम ना करे, पर फेर भी बतानी तो जरूरी सै। इब तेरे जीजा पे मांगूंगी तो वो पूछे ना आगे, क्यां खातर चाहिए हैं? तो तन्ने इब बेरा पाट गया, इब दुआ दे। ठीक सै। अर नू कहूँ थी, तू कह दे चाहे तेरे जीजा तै कि मैं न्यारा थोड़ी है तेरे तै। ना जीजी, तेरा अर मेरा कहण का फर्क सै। ठीक सै, ले, मैं कह दूंगी। फिर कद चाहिए? तड़के सवेरे लेके जाणे हैं, एडमिशन की बात कर आया मैं। हाँ रे, तड़के सवेरे ही तो के तेरे जीजा ने तनखा मिल गई? बेरा ना 10,000 बणे ना भी बणे। बेबे, तनखा का तो मन्ने बेरा कोनी, पर जीजा रुपये ले रहा था अर मौसी ते दिए हैं, कम ते कम 50,000 रुपये होंगे। अर मेरा नाम मत लिए जीजा आगे के मन्ने बताई है। अच्छा रे, अर फेर इसमें नाम लेण आली कौन सी बात सै? जै ल्याया ही है तो दे देगा मेरे तै, नाटै कोनी। दे तो देगा, जीजा भी नू सोचेगा कि इसने रुपये देखे हैं, ज्यां तै मांगे हैं। ना ना, इसी सोच कोनी उनकी, तन्ने बहुत अपना मानै हैं वे। कोई ना बेबे, सवेरे याद करके दे दिए मन्ने, मैं एडमिशन करवा आऊंगा। ठीक सै, मैं आज सांझ ने तेरे जीजा तै बात कर लूंगी। ठीक सै बेबे। जा। देख, कितना सहम्या सहम्या बोलै था। जै माँ बाबू जीवै तो इसने क्यां नै जरूरत पड़े नू, माँ बाबू आप कर दें इसका। पर कोई ना, इब तो मन्ने ही करना पड़ेगा, इसकी जिम्मेदारी मन्ने ही संभालनी पड़ेगी। माँ भी इन खिड़कियां ने न्यू की न्यू छोड़ जा सै, न्यू कोनी आंधी में बुरा हाल हो जाएगा। उरे क्यां में लाग रही है? क्यां में ना, आंधी चढ़ रही सै, खिड़की बंद करण आई थी। आ जा फिर, नीचे चलना है। एक काम था आप पे। हाँ, बता। वो 10 एक हजार रुपयों की जरूरत थी। सैनी, तन्ने बेरा है, खेत में रुपये लागे हैं और तनखा इब आई कोनी है। कित तै मिलेंगे 10,000 रुपये? मन्ने तो पहली बारी मांगे हैं जी, आज तक तो कदे मांगे ना। अर इब भी जै ना बनेंगे तो फिर ना ही है। तू मन्ने नू बता पहले, रुपये तन्ने चाहिए क्यां में है? मन्ने तो क्यां में चाहिए हैं, सुरेश ने चाहिए हैं, वो एडमिशन लेगा कोचिंग में। तो एडमिशन 10 दिन बाद हो जाएगा। ठीक सै, होना तो कल ही था, और जब नहीं देओगे तो 10 दिन बाद हो जाएगा, 20 दिन बाद भी हो जाएगा, और साल भी लिकड़ जाएगी। हाँ, उल्टी बात करनी आवे तन्ने तो। बस मन्ने ही उल्टी बात करनी आवे। देख लो, जब माँ पे धरे हो तो। अरे माँ पे कित तै रुपये होंगे? तन्ने बेरा तनखा आई कोनी, जो पिछली तनखा आई थी वा मिला के खेत में सामान सुमान गिरवा दिया, तन्ने बेरा इस चीज का। ठीक सै, जाओ। ठीक सै, मुंह फुलाना और किमे आता कोनी। मेरे ते झूठ बोल के गया है, मेरा भाई कद्दे झूठ ना बोले। उसने अपनी आंख्यां ते देख्या अक 50,000 रुपये दिए हैं बुड्ढी ते। ठीक सै, धीरे धीरे मेरी सारी समझ में आ गई। हाथी के दांत खाण के किमे और दिखाण के किमे और हों सै। हारे पे धर दिया करती जब बखरंद जाया करता। आज हारा लाणा भूल गई, देख के वार हो रही सै। कोड बे तो यो रंधेगा, कोड बे यो सीला होगा। टाइम पे डंगरां आगे बखरंद। माँ। हाँ बेटी। के बात? बेटी बेटी करके घणे है ना, अपनेपन का ढोंग ना दिखाओ। ये क्या हो गया? क्या हो गया के? थारे में थोड़ी बहुत भी समझ ना है। कल थारे बेटे ने थारे ते इतने रुपये ल्या के दिए कि थम न्यू कहण जोगे भी ना होए अक बेटा थोड़े बहुत बहू ते भी दे दे। तू किसी बात करण लाग रही सै? कुण से रुपये दे दिए बेटे ने मेरे ते ल्या के ने? बस माँ, इब के सारे के सारे झूठ बोलोगे? अक सारां ने बैठ के प्लानिंग करी थी कि इसके बारे में मेरे ते नहीं बतानी। तू बावली होगी के? क्यां का जिक्र कर री सै? माँ, मेरे भाई ने अपनी आंख्यां ते देखे हैं, अक उनने 50,000 रुपये ल्या के दिए थारे ते। ओहो, कड़ै दिमाग चला री सै, वे रुपये म्हारे कोन्या थे। हाँ, इब मन्ने मांग लिए ना, तो थारे कोन्या थे। हाँ, ये तेरा दिमाग कित चल रहा सै? अपने क्यां के रुपये थे इब? कौन सी फसल बाड़ी बिकी सै? और कौन सी विक्की की तनख्वाह का टाइम हो रहा था? तो क्यों माँ, जब अपने रुपये ना थे, तो थमने क्यों लिया हाथ में? ये वो का दोस्त सै ना, फौज में लाग रहा, उसकी किस्त भरकाणी थी, वे उसके पैसे थे। हाँ, 50-50 हजार रुपया की किस्त भरी जाती होंगी, और जब भरी भी जावे है, तो फोनां तै भी भरी जावे है। इतना ज्ञान मन्ने भी सै, बावली ना हूँ। वो इसी जगह पे सै, उसके उड़ै नेटवर्क कोन्या। हाँ, इब तो किमे भी बात बनाओगे, जो बोल लूंगी, उसे का जवाब मिलेगा हाथों हाथ। सही कही है, जिसकी अक्ल पर पर्दा पड़ जा ना, उन्ने कुछ भी हो साक्षात ना दिख्या करे सै। जो हो रहा सै ना, वो तो मन्ने दिखे रहा है, और किसी चीज की जरूरत कोनी। बेरा ना के बात हो री सै, जब तै तेरा भाई आया है, जब तै तेरा सारा ही व्यवहार बदल रहा सै। हाँ, ये मेरे भाई पे इल्जाम लगाओ, उसने बुरा ठहरा दो। या हम बुरा ना ठहराते, पर कम तै कम आँख खोल के न्यू तो देख ले, के ठीक सै अर के गलत सै। माँ, मेरे इब्बे जाके समझ में आई है अक के ठीक सै अर के गलत सै। पहला तो सारी ए सही समझा करती। ठीक सै, इब समझ में आगी ना? हाँ आगी, लेकिन बहुत देर बाद आई है। पर जिस दिन समझ में आओगी ना, उस दिन बहुत देर हो जाएगी। ठीक सै माँ। इन्हें कौन समझावे? अक बिराणी अमानत सै वा म्हारे धोरे, अर क्यूकर दे दूं मैं काढ़ के इन्हें पैसे? ले, बात बात में मेरा तो बाखर और लाग गया। देख, सारी बाखर धोती के लिपट गई। भर गया बेबे पानी? भर गया भाई। अच्छा, जीजा तै करी फिर बात? अरे करी थी, ठीक रह्या तन्ने रुपये मांग लिए, कम तै कम मेरी आँख्यां की पट्टी तो खुल गई। क्यों, के बात होगी? तू कह था ना, वे सारी बात साच निकली। ये घर के जितना अपनापन दिखावैं हैं ना, उतने सैं कोनी, उसतै भी भुंडे सैं। तन्ने बेरा पाट गया होगा आज? भाई, बेरा तो पाट गया, पर मेरे तो तेरे लिए रुपयां आली भड़क हो रही है। इब के करूँ, न्यू बता। बेबे, एक बात बताऊं, मन्ने क्यां में रुपयां की जरूरत कोनी थी, पर मैं तो न्यू देखूं था इस घर में तेरी कदर कितनी क सै। ना भाई, पहला तो न्यू सोच्या करती घणी ए कदर सै, खूब मान्ने हैं, पर वाए बात है, बिन माँ बाप की बेटी की ना कितै इज्जत ना होया करे। ठीक सै बेबे, तेरे समझ तो आई, अर अपना हिसाब देख के काम करया कर, सारी हाण आगे आगे लागी रहवै है, उस बुढ़िया का के बनेगा? सही कहा भाई, इब ना करूँ कती भी, पहला कर लिया जितना करना था, न्यू हाथां पर राख्या करती इनने, पर बस इब हिसाब सिर करूँगी, ज्यूकर इनने मेरे में करी है ना, न्यू ए मैं करूँगी। ठीक सै, चल रोटी घाल दे, सब दिन हो गया मन्ने तो रोटी खाए भी। आजा। मैं तो तेरे ते एक बात करण आई सूं आज। के बात, बता? या बहू अपने जितनी सूधी सै ना, इसका भाई इतना ही डिकड़े तोड़ण लग गया मन्ने ते। के बात? बात के, वो विक्की ने पैसे नहीं दिए थे? हाँ। किस्त भरण ताई? हाँ, हाँ। तो उसकी किते जाके न्यू बहू ताई न्यू सिखा दी, तेरी सासू धोरे पीसे धरे सै अर तेरे ते ना देते। अच्छा। बता को मतलब सै, वा आड़े मेरे आण के शुरू हो री थी, अर मेरे ते ही पैसे ना दिए, 50,000 रुपये तन्ने ठा के धर लिए। लागे तो ना थी सही यो टिंगर। देख ले, ये वाए बात सै के मैं कहवां तो विक्की का भी मुंह सूजैगा, our new तो बहू भी न्यू कहेगी, मेरे भाई ने देख कर राजी कोन्या। गलत बात है भाई, बिल्कुल ये तो। इब क्यूकर के राह करणा सै, इस बात का समाधान देख लो। जै ये हालात रहे ना, तो यो घर के तीन तिवाड़े करवा के मानेगा। हम तो इतना लाडां तै राखां, बेटे तै भी ज्यादा। वाए बात सै, हमारे सोचे तै के सहारा है? जब सहारा होया करे, जब अगला भी न्यू सोचे, हाँ भाई, मैं घर में आ रहा सूं, अर तो यो घर घर सै। तो बहू ने बता देती, न्यू पीसे तो ये बिराणे हैं, म्हारे घर के थोड़ी हैं। मन्ने तो समझाई थी, पर म्हारी समझ ना समझती वा। वो कहता अपने भाई की समझाई और पट बैठ रही सै। कोई बात ना, चिंता ना करे, विक्की आ जाए फिर बात करांगे आपी। ठीक सै। और क्या? आना नहीं हो रहा सै, टाइम हो रहा होगा। ले, वो आ ए गया। आगे बेटा। हाँ बाबू, किस तरह टेंशन सी में बैठे हो तुम? ठीक टेंशन में बैठे हैं। और बात सुन लिए, आज पाछे जो पीसे ल्यावे ना तो अपनी बन्नो ने पकड़ाइए, म्हारे ते देण की जरूरत ना सै। क्या हो गया माँ, न्यू क्यों बोलण लग रही है? हमने क्यों बेहूदे बनवा रहा सै, जो किमे देण लेण करना सै अपनी बन्नो ते करया करिए बे। इब आंधी छोरे के सिर पर चढ़ गई, या बात आराम तै भी बता सके है। जो आराम तै बताण की बात हो सै ना वे, मैं आराम तै बताऊं हूँ, पर के करूं, कोई बात बर्दाश्त ना होवे तो कितना ही सबर रखूं मैं। अरे माँ, किमे बात भी हुई होगी। अरे बात क्या हुई थी, इतने पैसे नहीं लेके दिए थे उसकी किस्तां के अपने दोस्त के? हाँ। वे तेरा साला आड़े बैठा था, सारी जाके पो दी तेरी बन्नो आगे। के पो दी? वे 50,000 रुपये दे दिए तेरे लोग ने अपनी माँ ताई, और तेरे ताई देण जोगी कोन्या हुई। तो फिर क्या होगा, इसमें तो कोई नई बात कोनी, माँ ताई दूंगा और किसने दूंगा रुपये? अरे जब म्हारे होते हैं उनमें तै कुछ दूं मैं उसने, मैं कितने पीसे दे दूं बिराणे भाई? किसने देवे है, कौन मांगे है? फिर या कहवे सै, न्यू कह सै, मेरे ताई पैसे क्यों ना दिए? क्या करेगी पैसां का वा? राम जाने क्या करेगी, क्या चीज ना मिलती उसने घर में। तो इस सुरेश ने क्या जरूरत थी भाई भीतर जाके उससे ये बात कहने की? को बूझणिया हो उसते, क्यों घर में आग लगावे सै? बाण का आ रहा सै रिश्तेदार बन के, रिश्तेदार बन के न रहे तो ये बढ़िया है। कोई बात नहीं, आने दे एक बार सुरेश ने भी, बात करांगे आपी। बात क्या करनी बाबू, मैं अपना आप कर लूंगा बात, तुम क्या करोगे? ना बेटा, घर में साला और भीत में आला गलत बताया किसे पुराने आदमियां ने, सुन गया ना? क्या करां बाबू इब? ठीक सै, न्यू है, रिश्तेदार है, रिश्तेदार की ढाल रह, मंथरा आले काम ना करे आड़े। माँ, छोड़ दे, मैं बैठा हूँ ना, मैं अपना बात कर लूंगा और उस प्रिया ते भी बात करूंगा। भाई, ठीक सै हिसाब तै बात करिए, कदे कल ने किमे बात बढ़ावै अर न्यू कहे माँ बाबुआं ने सिखा दिया हमने। नहीं ना, घणे नोट चाहिए हैं, नोट दे दूंगा मैं इकट्ठे। आड़े महाराज ऐसे माँ बाप की तो कहवै जब भूंडे, ना कहवै जब भूंडे। कोई ना, एक बार बात कर लेण दे विक्की नै। मेरे तो न्यू और हो रही सै, कदे छोरा करड़ा ना बोल पड़ै बहू तै। इसा बावळा कोनी वो, सुणगी, पढ़ा लिख्या सै, नौकरी करे है। ठीक सै, जा सूं मैं तो, मेरा तो बाखर भी ना रहण दे आज। बेरा ना खोलां कोई मैं दूध देगी कि ना। देख ले, जो टिंगर आया बस भाई, रोळा बहुत रहण लाग्या घर में, ना म्हारे कदे कीड़ी का खुड़का ना होया। हीरा नै के हो गया? सुरेश। हाँ जी, बैठो। के बात हो रही, किस तरह सुत्या है? बस न्यू लेट गया था थोड़ी देर। तो के कलह करवा राखी तन्नै घर में? कलह? मन्नै क्यां की कलह करवा दी? बेरा ना, माँ कहवै थी, न्यू बोली प्रिया नै रपिये मांगे 10,000 तेरे खातर। मन्नै तो कोनी मांगे रपिये। बेरा ना, वो परसों मन्नै 50,000 रुपये दिए थे माँ तै, एक दोस्त है उसकी किस्त भरनी थी उसके खातर, वो आज भर आया मैं। तो न्यू कहवै थी रपिये मांगे थी प्रिया मेरे पै, न्यू बोली थारे तै 50,000 रुपये दिए, मेरा भाई बतावै था मन्नै, न्यू है यो है। मन्नै तो किम्मे ना बताया अर ना मन्नै जिक्रा करया जीजी आगे पीस्यां का। तन्नै जिक्रा कोनी करया बेबे आगे? ना, मन्नै कोनी करया। तन्नै जिक्रा कोनी करया तेरी बेबे आगे? ना, मेरा दिमाग फिर रहा है जो मैं जिक्रा करूंगा? अरे तू सही बता दे। मन्नै सच्ची बताऊं, मन्नै किम्मे ना कही। सुरेश, बेरा है ना मेरा, फिर मैं के करूंगा, गुस्सा आ गया, तन्नै बेरा नहीं इस चीज का। जल्दी बता। मारो नहीं तो बता दूंगा मैं। जल्दी बोल। मेरे तै जीजी नै कही थी या बात। के कही थी? मेरे तै तो जीजी न्यू कही थी, अक घर में जो भी बात होवै ना, उन पर सारियां पे ध्यान राखिए अर मेरे तै बता दिए जो भी बात कहवै मेरे बारे में या तेरे बारे में। मैं मर गया था के? मेरे तै कोनी बता सकै था बात तू? तो मेरे तै जीजी नाटगी थी, अक तेरे जीजा नै कुछ ना बताइए। इब देख, मैं बताऊंगा उसनै किस तरह बताया करे। जीजा, मेरा नाम ना लिए। आराम तै बैठ जा, नहीं तन्नै बना दूंगा, ठीक है? ना कहिए मेरी जीजी नै किम्मे। हाँ, के मन में तेरे? के हो गया? के हो गया? इब कसर भी रह रही के उनकी? तो किम्मे बताओ भी के, आते चिल्लाण लाग रे। क्यां के रुपये मांगे थी माँ पै? बताई तो थी थारे तै, अक सुरेश नै चाहिए हैं, मन्नै सोची माँ तै बूझ ल्यूं हूँ। तो यो के ज्ञान दे के आई है माँ नै? मेरा भाई नै मेरे तै बता दी, 50,000 रुपये आए थे, तन्नै के बेरा क्यां के रुपये आए थे? फिर रपिये तो रपिये ही हो हैं, क्यां के हो चाहे, घर में आए थे तो अपने ही हैं। जरूरी थोड़ी है अपने रुपये हो। क्यों, जब अपने ही ना थे तो माँ तै क्यों दिए? संदीप के रुपये थे, किस्त भर के आणी थी, सवेरे भर के आया हूँ। हाँ तो वो तो मन्नै मांग लिए ना, जद हो गए संदीप के, ना तो अपने ही थे। मतलब तेरे तै इब तक मना करी रुपयां की माँ नै? मन्नै तो आज तक इतने रुपये कदे मांगे भी कोन्या, अर अपने भाई खातर तो पहली बारी मांगे थे। तो तन्नै रुपयां की जरूरत के है? तेरे धोरै सारा चीज आण लाग रही, सब किमे तेरे धोरै रह्या। ठीक सै, और भी जरूरत होती होंगी। तमनै बेरा सुरेश की पढ़ण की कितनी इच्छा सै, जै माँ बाबू हों तो क्यां तै मांगू मैं रपिये? अरे तो पढ़ण की इच्छा तो मन्नै तेरे तै कह दी थी, 10 दिन बाद करवा देंगे एडमिशन। रहण दो बस, मैं थाम सबनै जाणू सूं। के जाणै हमनै? थाम सिर्फ ढोंग करो हो, किम्मे अपणापण कोनी। कम बोल ले। हाँ, मैं तो कम ही बोल रही हूँ। अरे मैं तो बोल रहा हूँ, तो बोल ले। मेरे तै न्यू बताओ, जब भाई नै जरूरत पड़गी अर उसनै रपिये ना मिले तो मेरै बर्दाश्त होगी? अच्छा, या ही कमी थी, इब झूठ और बोलनी शुरू कर दे। ना के झूठ बोल दी, झूठ भी तमनै बोलनी आवै है, मन्नै ना आती। वो तेरा भाई खुद बतावै था, मेरे तै वो बैठा उठा है, न्यू बोला मेरे तै जीजी नै कही थी, सारा ध्यान राखिए इनका, के करै हैं के नहीं करै हैं। मन्नै कब कह दी? मतलब वो सुरेश झूठ बोलै था मेरे तै? ना, झूठ तो मैं बोलूं हूँ, अर थारे घर में आके तो कोई भी झूठ बोलण लाग जा। प्रिया, दिमाग ना चलावै, नहीं ऐसा मारूंगा, समझ में कोनी आओगी, बता दी तेरे तै। हाँ, बहम ना पालियो। मैं न्यू कहूँ चुप रह। कति बेशरमपणे पे उतर गए। मैं बताऊंगी आज माँ नै भी और बाबू नै भी देख लूंगी। कदे ना देखे, इतनी बड़ी होगी के माँ बाप नै देखेगी? तो और क्या करूं, बिना मतलब सिखाए जावै हैं। अरे तेरा भाई नै कही है, माँ बाप कोनी सिखाते। मैं बताऊं, जै इस घर में शांति राखणी है ना, तो अपणे माँ बाप तै न्यू समझाओ अक सुधार करें अपणे आप में। सुणे, मेरे तै ज्ञान देण की जरूरत नहीं है। मन्नै बेरा मेरे माँ बाप किसे अर तू किसी है। मन्नै भी बेरा है कुण किसा है। चुप हो जा, तेरा भाई का सारा बेरा है मन्नै। हाँ। आगे आगे बोले, चल। के करे सै यो? के शिक्षा दे रखी है तेरे ताईं? शिक्षा के करेगी माँ, इसका बेरा कोनी तन्नै के के करण लाग रही करने। यही शिक्षा दे रखी है, जद तो अठार लाग रहा है। बोल ले ना, के बात है? चल। दिमाग खराब है तेरा। दिमाग खराब के करा इसका भाई? इधर ले चलो इसनै, चलो मैं बताऊंगा तुम्हें बात सारी। क्या हुई है? बात का कोनी बेरा हमनै। चल, करो ना, आ जाओ। तो इसे। चल, आगे लो। इसा क्या लाग उड़ै? देखो जीजा नै कर लिया जीजी गेल रोला। सुरेश, या कहानी तो उल्टी पड़गी सारी। मन्नै तो सोची थी 10-15 हजार रुपया जुगाड़ हो जावैगा, कई दिन काम चलेगा। ये तो दिक्कत है, अर तो भाजण में फायदा है। आगे लो ले। हाँ, बता इब, के बात थी? अरे डरे के, बता दे के बात थी, के कही थी इसनै? अरे सुरेश, मन्नै तेरे तै न्यू कद कही, अक तू घर का ध्यान राख्या कर, घर की बातां का ध्यान राख्या कर, जो तू अपणे जीजे तै न्यू कहण लाग रह्या। तो जीजी, तन्नै ए तो कही थी। हाँ रे, मन्नै कद कह दी तेरे तै? अर तन्नै मेरे तै न्यू नहीं कही आके, अक मन्नै 10,000 रुपये चाहिए कोचिंग खातर। मन्नै कद कह दी या बात तेरे तै? हाँ, बोल इब। नाटक ना करिए। बेशरम, इसके क्यों मारे है? अपनी जीजी की सौगन खा जा, तन्ने या बात नहीं कही। इसके ऊपर हाथ क्यां तै ठाण लाग रही है? गलती खुद करे, फिर इसके ऊपर हाथ ठावे। गलती मैं ना कर रही, गलती यो कर रहा है। रहण दे, मन्ने सारा बेरा है। अरे तम आपस में क्यों लड़न लग रहे सो? पहले बात ने तो क्लियर कर लो, क्या बात सै? बात क्लियर करण की भी कसर रहगी के माँ? तन्ने सारा बेरा है, फिर भी बात करण लाग रही है आके। तो कसूर कौन से का है? या न्यू कह मन्ने ना कही, वो न्यू कह पैसे मन्ने ना मांगे। या स्याणी बन रही है। ना जी, माँ कसूर मेरा है, जो इस पागल की बातां में आगी। मन्ने न्यू ना बेरा था अक यो इतना बेवकूफ है। हाँ रे, तन्ने न्यू भी ना सोची कि अपने माँ बाबू भी ना है, जे किमे बात हो जा तो वे आके संभाल लेंगे, और तू अपनी भाण का ही घर उजाड़न ने चाल पड़्या। बेबे, मार चाहे छोड़, मेरे पे होगी गलती। गलती होगी? मन्ने न्यू बता दे, तन्ने करया क्यों यो सब? अरे मतलब के तेरा, गलती होगी? जीजा, मन्ने पीसे की जरूरत थी, मखा काम ना करना पड़ेगा, जीजी पे तै ले लूंगा। अरे मूर्ख आदमी, एक बार मेरे तै बोल देता या बात, तो तेरा जोर पड़ जाता के? बस जीजा, डर लाग गया था तेरे पे सीधे सीधे रुपये मांग दे होने। तो डर लाग गया तो इसने या बात कह देता, मन्ने 10,000 रुपये की जरूरत है, या बात कहने की क्या जरूरत थी? 50,000 रुपये देगा, तेरे तै कोनी देता, न्यू है। ये मतलब था यो? मैं तो तन्ने बहुत भोला ढाला समझा करती, न्यू सोचू थी अक तेरी सारी जिम्मेदारी ठाऊंगी, पर तन्ने या करी मेरी गैल। ठा ले जिम्मेदारी, तेरे हाड़ तुड़वा देता यो जिम्मेदारी के चक्कर में। अर तन्ने थोड़ी सी भी शर्म कोनी आई के रे? बेटा, जो होगी, होगी, रहण दे। बात बढ़ाण में कोई फायदा कोनी। इसने तो अपना नीचपना दिखा दिया ने। मन्ने बात कही थी ने, तेरे तो समझ में आ गई होगी। नीचपना तो करया बाबू इसने। बेटा, यो नीचपना ना सै, बिना माँ बाप के बालक आखिर में इसे हो जाया करें सैं। अच्छा माँ, यो है बिना माँ बाप का, या कोनी थी बिना माँ बाप की? इसके ऊपर तो उस दिन जिम्मेवारी पड़ गई थी, जिस दिन इनके माँ बाप मरे थे। तन्ने बेरा सै, इसने करके खाया है और उन्हें करया कराया मिल्या सै। अरे इसके के फर्क पड़ता माँ इब? मैं इसकी जाम सी तार देता इब। मन्ने तेरे ताईं कही थी ना, भाई प्रिया बेटी का कोई कसूर कोनी। बेमतलब इसकी बातां में आके बहुड़िया को और मारण भाज्या है। लांबा हो ले आड़े तै, और रुकना चाहिए घर तै पहले। और तन्ने घणे रुपया की जरूरत है ना, तेरी नौकरी की बात कर दी है, नौकरी लगवा दूंगा तन्ने, ठीक सै? ठीक है जीजा। ठीक है जीजा, शर्म कोनी आवे, साला कंजर। न्यू ना करे बेटा, कोई बात नहीं। प्रिया, गलती तो मेरे पे हो रही थी, जो मन्ने बिना किमे सोचे समझे तेरे पे हाथ ठा दिया। कदे जिंदगी में मन्ने न्यू कोनी सोची थी, मन्ने तेरे पे हाथ ठाणा पड़ेगा। हो सके तो मन्ने माफ कर दिए प्रिया। ना जी, गलती तो मेरे पे हो रही है, जो मैं देवता जिसे माँ बाबू के प्यार ने समझ ना पाई। मैं भी बहुत ओछा बोल पड़ी थी, बस अपने भाई की बातां में आके अपना ही घर उजाड़न चाल पड़ी थी। बस बेटा, हमने भी रुआओगी के? यो घर आज तेरा था और काल भी तेरा ए सै।